बस तो उस्से के चक्कर में मारदा पावैगा, घाट ना सही हो विक्की, कदे न्यू सोचदी हो। ये तो तन्नै बेरा ए सै, दोनों के दोनों सैं ना, कदे ऊपर छात पे बैठ के बतलाई जांगे, कदे न्यू ना बतलाई जांगे, फोनां पे बात या विक्की तै करदी होगी। भाई राई, तू जमा ना डटिए। ए, कोनी आती तेरे समझ में? हाथ जोड़ूं, ये गलत इल्जाम मत ना लगाओ मेरे पे। गलत इल्जाम ना लगाती, तेरी हकीकत बताऊं मैं तन्नै कि तू कितनी घटिया है, नीच। टाइम पास ना करती वा, वा करेगी इस घर का नाश। ना, चिंता के करणी है, बात हो तो जा तेरे तै। तेरे तै बतलाई पाछै मेरा खुद का मन हल्का हो जा है। अच्छा, मन्नै न्यू बता, इन बातां नै छोड़, नौकरी पकड़ी के कोई? तो न्यू क्यूकर काम चालेगा, न्यू बता। कमाण तै ही तो। आए, किस तै बात करे है? शर्म ना आती के तन्नै, छात पे खड़ी होके फोन पे लाग रही? के देखेंगे दुनिया आले? तो के बात होगी? अरे इसी तो मैं तेज भी ना बोलूं थी। तेज बेशक ना बोलती हो, दुनिया शीशा है। न्यू कहेंगी, बटेऊ नै मरे घणे दिन होए, अर छातां पे खड़ी हो खड़ी हो बात करे लोगां तै। देखा, ये किसका फोन था? मैंने कहा, उसे फोन किसका था? माँ, मेरे घर तै फोन था। दिखा तो, तेरे घर तै था तो। माँ, या ना बोले, या तो न्यू बुत बन के खड़ी रहेगी। क्यों, बात नीचे बैठ के ना होती? शर्म तो सै ना, छत पे चढ़ के किन के यारां गेल्या बतलावै थी? माँ, बोलण तै पहला सोच ले। जब मन्नै न्यू कह दी, मैं मेरे घरक्यां तै बात करण लाग रही थी। फोन दिखा, घरक्यां तै बात करे थी तै। ए माँ, तू फोन की दिखा। इसके ओढ़े पहरे तै बेरा लाग है, कौन सी हवा में चाल रही है या। माँ के आगै जबान लड़ावे, शर्म ना आती के तन्नै? इतने डूब मर। इन्हें तो फैशन करण का मौका मिल्या सै इबे, खुल के फैशन करूं मैं। अच्छी यारां तै बात करे, रातां नै भी, दिन में भी। नैना। के नैना? चुप हो जा, ठीक है? अच्छा। किस किस नै चुप करवाओगी? आज तक घरां बात उठे है, कल नै बाहर भी गली में लोग बोलेंगे। बोलेंगे माँ, जब घर आले ताने देण लाग जा ना, तो बाहर आल्यां नै तो छुट्टी मिल जाया करे। तो क्यों करे तू इसे काम? जब हम बोल रहे हैं, अच्छे काम कर, क्यां नै बोलां हम? शीतल। तो के गलती कर दी मन्नै? के हो गया? क्यों रोण लाग रही सै या? के रोवै सै, म्हारे जी जवासे नै रोवै सै, म्हारे फूट रहे सै। मैं नीचे देख के आई तब ना, मखा बेरा ना कड़ै चली गई, सासू बहू ऊपर खड़ी सै। ए दादी, ईब तेरे गोड्डां में दर्द ना होया, तू पैड़ी चढ़ के आ गई ऊपर। ए, के बोलण लाग रही सै? क्यों? के हो रहा मेरे गोड्यां में? थारे तो आज भी गोड्डे मजबूत सै, तम करण लाग जाओ सो, आगी समझ में? अर शीतल, तू इतनी सर पर धर रही, ये के सर पर धरण की चीज सै? काल उड़ै घेर में जा रही थी, क्यां खातर इस डाकण नै एकली नै भेज्या करे? ये मेरा बिटोड़ा का सहारा बैठी बैठी है, 1 घंटा तो बालू रेत का में बैठी, तत्ता बड़ा, और लाग रही फोन पर बात करण। एक तो तन्नै फोन गलत दे रख्या बेबे। देख, वा सावित्री भी न्यू कहवै थी, अक बेरा ना छोरा मरया पाछै या तो किमे सांडणी छोड़ दी। ए बर काकी, के करां? खून पी राखे सै इसने तो हरियाणा म्हारे। किस किस का मुंह बंद करेगी? इब तो दुनिया घड़ना लागी तेरा उलाहना ले लेके। शर्म कर ले, तेरा लिहाज हो तो, विधवा है, ब्याही थ्याही कोन्या। जी तो इसा करै कि गिट्टी में घुसा दे दूं। ना, ना, कमीन ने खा लिए इसने। इसने बस का कोनी तेरे। क्यूकर जुलूस कढवा रही है, लुगड़ी ना फूक लिया करे। लुगड़ी, इसका चुंडा तो देख ले, जणू तेरा कुछ स्कूल की मैडम लाग रही सै, हैं? बालां में चोटी चाटी करे, आ ये देख घाघरे, यो के पहरी है बेरा ना, सलवार ना पजामा। तू रैली कढवा राखी सै म्हारी, साबत गाम में। माँ, तू दूसरे के कहे तै मेरे ऊपर क्यों हाथ ठाण लाग रही है? दादी, तन्नै के ज्ञान आ रहा है हमारे घर में कलेश करवा के नै? ए, फालतू ना बोलिए ना, सासू तो पिंडियां पर लट्ठे लठ मारूंगी, कदे चामड़ गयो ना घणी। मुंडा थोबड़ा की, सर पर राखी शीतल ने, और बिगड़ जा मेरे केस है, चाहे भाज जा। या ना मरी, खागी मेरे छोरे ने, माणस खाणी, मर जाती तो कम तै कम तन्ने रो के रह लेते। माँ, इब दे दे ने घिट्टी में गूठा। हाँ। इब के वार होई है? तेरे घिट्टी में गूठा दे के ना अपने घर का ताला बड़वा दे, हम चले जावां जेल में। अरे इसी के मरण की है माँ, हमने जेल में भेज के तू रह ली इस घर में बढ़िया तरियां, डाकण है। बुला लिया अपने यारां ने फिर। और ये प्लान सै इसका, ना इतनी सुन के लुगाई टंकी में डूब के मर जा, छात पर तै कूद के मर जा। या ना मरे काकी, या ना मरे। हाथ जोड़ूं। या पूरे मोहल्ले ने मार के मरेगी। या तो हमने खागी, सारयां ने। खाण लाग रही, और क्यूकर खाया करे, जब बदनामी बांध दी सन। इसके डोंडरे देख, यार देखे शीतल, तन्ने ठीक कहूँ सूं, ना एकली ने ना लिकड़न दिया कर घेर में। ठोस देगी डाकण पे पैर। अर मैं तो जा सूं, मन्ने तो घणा ए काम सै, कड़ै टेम सै किसे के घर आणे का। दादी, जाइए एक बारी, हम इन्हें देख लें। ए काकी। देख ले कोनी, इसकै मारो अच्छे, अर टांग बांह तोड़ के गेर दे घर नै। काकी, और की आगे ना जिक्र करिए हमारे घर की बातां का। देख बेबे, घणियां नै बेरा सै, उड़ै भी थोड़ी देर बात करै थी, मेरा नाम तो तड़कै लिए ना, अक उसनै काकी नै कही थी, सारी लुगाइयां नै बेरा सै, इतनी तो आग फैल ली होगी बात। अर और दो चार में भेज दे इसनै। न्यू बता, छोड़िए फोन, छोड़वा दे, मैं इसको मार के दो दो। या ना मानै, या क्या मानै सै? क्यूकर भी, क्यूकर भी ना मानै, छोड़ इन्नै। मैं मेरा फोन ना दूं माँ। माँ, देख ले, फोन ना छोड़्या, किस यारां के फोन आवैं इस धोरै। कमी थी जब ना छोड़्या, जब माणस होती तो छोड़ देती, गलती मैं थी। ना या दादी आई थी, इन बरियां की सुणै क्या पर, जै या ठीक हो तो, पर खोट तो अपणी में है। जब अपणा सिक्का खोटा हो ना, तो न्यूए सुणनी पड़्या करै दुनिया की। ए तू किसी बात करै सै? या और बड़ी लुगाई झूठ बोलेगी के? जो होई सै वा ए तो देखी होगी, बताई सै म्हारे ताईं। फिर एक काम करै माँ, भेज देवैं इन्हें इसके घर नै, फिर हो जाएगी या सही। तू किसी बावली बात करण लाग रही सै? अच्छी रोटी में मजदूर ठहरी सै, सारा घर का काम करण लाग रही है, यो काम कौन करेगा फिर? माँ, काम की तो देखी जा, जै न्यूए रही ना, तो ये घर की माटी तो पीट ली है। इन्नै उठती बैठती के गोड्डे मारया करै, जब जाकै ना माणस रहवैगी या। ठीक सै माँ, जब तू ए कहवै, तो मेरे के आट लागै, मैं तो खूब धरूंगी इसकै। ठीक सै, चल, करवा ले काम उधर है। काम के, उन्हें देखूंगी, कदे फोन पे लाग रही। उधर दाब के सारा काम करवा ले, घणी सर पे बैठाण की जरूरत ना सै। हाँ, और बोलो थोड़ा बहुत। शर्म तो आंदी कोनी होगी थोड़ी बहुत ना, जम्मा बेच के खा राखी है। इब हमने के कर दिया इसा? तन्नै कर के कोनी राख्या, मन्नै नू बता दे एक बार। शर्म तो आती कोनी, क्यों मेरा नाश कराण पे तुल रही है तै? अरे के बात हो रही सै, इतना छो में क्यां तै आ रहा है? ना तमनै किमे बेरा है माँ, तै गैल ए रह इसके 24 घंटे। छो में क्यां तै आ रहा है, मन्नै नू बता दे, के बिगाड़ राख्या हूँ तेरा? हैं? के बिगाड़ राख्या भाभी तेरा? अबे मैंने कही के उस अरे तै के कोनी कहती, वो ही पूछूं मैं। ये भाषण ऊपर तै नीचे तक सुणैं सारे तेरे। के गलत कही है मन्नै? अगर बदनामी करवाओगी ना, तो न्यूए कहूंगी मैं तो। मन्नै मेरे घर की इज्जत दिखै है। के बदनामी? मेरे तै बात करै। रुक जा ना माँ एक बारे। के बदनामी कराई तेरी? बोल बे। वो छातां पर चढ़ चढ़ के ना फोनां पर बात करै, अच्छी बात लागै सै के? गलत करै माँ? किसे छोरा तै बात करती हो, किसे गैर मर्द के गैल बात करती हो, जब कह सकै है। तो कम से कम न्यू भी बता सकै, एक बात करै कित है वा? कित करै है, घर नै करती होगी, और किसे का आ गया होगा बस। 5-5 घंटे बाड़े में जा जा बात तेरे है ना, ऐसी मारूंगा चप्पल मुंह पे काढ के। 5-5 घंटे या देखै उसका 5-5 घंटे, उसकी कॉल हिस्ट्री कढवाऊं 5-5 घंटे। जो दुनिया उलाहना ले ले अलग। मैं न्यू कहूं चुप हो जा, मर जाएगी मेरे हाथ तै। देखे। उलाहना लेके आओ इसका, के उलाहना लिया तेरे घर नै? तेरे में के बढ़ गया जी? मेरा अपनी भाई राई, तू दम ना डटिए। हैं? कोनी आती तेरे समझ में? हजार बार समझा लिया, टिक जा, टिक जा। ठीक है, चार हाथ से खिंडा के थम भी है। चार कोनी, इसके हाड कर दूं चार हाडां के। रे आदमी चुप रहे तो इसका मतलब यो थोड़ी है, मन करेगा वो ही बोले जागी, मन करेगा वो ही कर देगी, उसका कह ले। बोलना चाहिए नहीं, गुस्सा में खून काढ दूंगा मुंह में, बता इधर तै। इब चुप हो जाओगा, हाथ जुड़वा ले। हो जाएगा। देवता, तू क्यूकर भी ना लिया दिया पड़ता? शीशा मुंह नहीं ना, कदे ऊपर ना कर ले, कदे नीचे ना कर ले है। शर्म होया करै आदमी के, वा तो सही कोनी। अरे नू तो सोच लो, कम तै कम उसने थारा किमे बुरा कोनी करया, अपना टाइम पास करण लाग रही है, करण दो बेचारी ने। टाइम पास ना करती वा, वा करेगी इस घर का नाश। उसे की मेरे लाग रहा है, क्यों? मैं के किमे ना लागती तेरी? लखण सै के तेरे, सै तेरे लखण किमे बणन जोगी? तेरी किस्मत बढ़िया जो तै मैं लुगाई बणा के ल्या रहा हूँ, या बहुत बड़ी बात है तेरे खातर। माँ, उससे पूछ ले एक बारी, उसने सारे घर के पे जादू टोना तो नहीं कर दिया? हाँ। जो सारी उसकी बोली बोले। कर दिया टोना, तेरे ऊपर भी करवाऊं। मेरे पे तो करवा दो थम, पर मन्ने इस बात का बेरा है, थारे पे कोई टूणा ना हो रहा, फिर भी थम उसकी साइड ले आओ, क्योंकि थारे दिल में खोट है। तू रह, मैं खोट बनाऊंगा। तूने गलती हो गई, गलती हो गई। अरे मार दे, मारो ना। इस तो हजार बार समझा ली, हजार बार समझा ली। और मेरी छाती ना फूक के, तू ना फूक के मेरी छाती, ना फूक। अरे, नाश कर। ना फूक के। पर ना। कहूँ थी ना माँ मैं, वा इस घर का नाश करवाओगी। मैं नू कहूँ तो टिक जा, टिक जा, रहन दे, नहीं तू मर जाएगी मेरे हाथ तै, मन्ने बेरा है। नाश कराओगी घर का। अरे माँ, बस ठीक सै, मन्ने चुप रहन दे, नहीं मेरे मुंह तै तेरे खातर भी किमे लिकड़ जाएगी, फिर नू कहेगी, नू कह है। अरे तू पत्थर महाराज, शांत हो जा। मैं शांत हूँ, अगर इब तने किमे भी कह दी भाभी तै, तो सोच लिए मेरे तै बुरा कोई नहीं होगा। थारी भाभी है वा। मैं नू कौन मानने का है? हैं? मार दे ना कती, कती जीता मार दे। शर्म तो आओ कोनी। क्यों जीमती छोड़ दिया? ये मेरा आगे बिठाए राखे ना, खड़ी ना हो जी अड़े तै। लिकड़ जा परे तै। थारी भाभी ने बिठा लो, अपने खसम ने तो पहले ही बिठा ली। चली जा। आगी खसम ने, इन्हें बोलण का तरीका कोनी, करया है परथा, बिना परथा के राख लेती मन्ने, बढ़िया था मैं। डट जा इब। डट जा इब। टिक जा, क्यों करे? ठीक रहा हूँ मैं तो। बेरा ना घर में के बढ़ रहा सै। किमे कोनी बढ़ रहा इस घर में, जाओगे एक दो जने बस, यो ही बढ़ रहा है। माणस खाणी सै, खा के मानेगी किसे न किसे ने। के बात सै, न्यू क्यूकर बैठा है? देख लो बाबू, उकड़ू बैठ जूं और। रै उकड़ू की बात कोनी, ना पड़ गया तो रे। पड़ गया तो बढ़िया रांद कटेगी, खत्म होगा खेल। तन्ने न्यू बेरा है ना, अक तेरे बिना इस घर में मेरा कोई भी कोनी है। एक तो मैं खो दिया, दूसरा और खो दूं के? बाबू, काम तो इसे ही हो रहे हैं। भाई इस दुनिया में है नहीं, वो चला गया। इस भाभी की गलती के है मेरे, या कोनी समझ में आ री। जी करे है, वो ही राशन पानी लेकर उसके पीछे पड़ जाए है। बेटा। और सारी बात ठीक सै बाबू, कम तै कम मेरी माँ ने तो सोचनी चाहिए। वा तो जम्मा ही कोनी सोचती। अरे वा भी बहू है इस घर की, वा तो छोटी छोटी के चिपटी रहे बस। तन्ने न्यू कोनी बेरा, लुगाई के गुद्दी पाछे मत हो है। इन तो देवता ती कोनी जीत सके, आपां तो कौन हां। अर यो टेम सै बुराई का, कोई बात कोनी, बीत जाएगा। जे किमे न किमे ऊक चूक होगी ना, तो मैं बूढ़ा आदमी किते जोगा करूंगा। मैं तेरे कहने देख के जीऊँ हूँ। अर बेटा, तू हौसला रख, तू मेरे गैल रहेगा ना, मैं दुनिया ने थापूं कोनी। ला, लोग मन्ने मार करेंगे, न्यू कहेंगे, अक यो क्यां जोगा कोनी, एक बेटा तो गया और दूसरा और परेशान कर रखा है। बेटा, हौसला से काम लेना पड़ेगा। मैं कोनी परेशान हो रहा बाबू, बस मन्ने तो वाए भड़क खाए जा है। तम के कहो, गुद्दी पाछे मत हो है, उसका तो आज कर दिया मत ठीक, वा तो इब जिंदगी में के चुसक जाई उसका आगे। अरे, या तो गलती करी है तन्ने, न्यू कह लुगाई के मार दिया, भीत के मार दिया, वो बहू के मार दिए। इब 100 आंगली उठेंगी, लोग बात बनाओगे, अक भाभी ने पिटवा दी वा। क्यों बनाओगे लोग बात? लोगां ने बेरा उरे घर ने के हो रहा है? कोनी बेरा। कुछ भी करां चाहे। लोगां का कोनी बेरा तन्ने, दोगले हैं सतरंगे, आड़ै आके किमे कहेंगे और पाछे ते किमे कहेंगे। इस दुनिया ने कहने का मौका ना दो, ना मेरी छाती फूको। अरे कम से कम तू समझ ले, या बीरबानी की जात सै, कोनी समझदी मेरे यार। हूँ खामखा कलेश करना रे घर में। तो के समझूं बाबू मैं? के समझना है? चुप रहना है। वा भीतर भीतर रोए जा है, माए मां घुटे जा है। रोण दे, उसका करम में लिख रखा, मैं रोण ला रहा रे। रे कोड़ ने बैठ के मेरा बराबर का बेटा जा रहा, मन्ने दुख कोनी आंदा, किसने कहूँ फिर मैं? हूँ खामखा मेरे यार जुलूस काढना रे घर में। मैं उड़ै तो साला तो बैठा, उधर मैं गया, मेरे तो रे, तेरे घर में कलेश हो रहा है और तू आड़ै बैठा है। इस कलेश ते डरदा मैं घर ते लिकड़ के जाऊँ। नहीं, मेरा भी जी करे मैं घरां बैठ जा। लोगां में बैठूं, उड़ै बोलण जोगा नहीं। किसने कहूँ? एक तू है जिसके आगे थोड़ा बहुत दुख रो लूं। बाबू, मैं कोनी कह्या करता किमे भी, तमने बेरा है, पर ये पानी सिर के ऊपर तो जा लिया मेरे। ना भाई, कहो, न्यू ए तमाशा दिखाओ। अरे एक काम कर, इस बहू बहू क्यों, एक लठ लिया और मेरे मार दे, सारा टंटा ही मिट जाएगा, तने कोए कहणिया कोनी मिलेगा, और बहू ने भी कलेश कोनी होगा। ये ले, बात खत्म। किमे कोनी, एक दो दिन कहेंगे लोग, अक बेटे ने बाबू मार दिया। रोज रोज मरण तै अच्छा तो है ना, एक दिन कलेश कट जाएगा। सब तै बड़ा दुख होया बेटे का, बाप के कंधा पर तै जाना, और वो दुख मन्ने देख रखा है। इस तै फालतू दुख मैं कोनी देखना चाहूँ, ठीक है? सही है बाबू, एक तम ए तो हो जो समझा करते मन्ने, और आज तमने भी ये बात बोल बोल के भीतरला बढ़िया भर दिया। बेटा, मैं समझूं तन्ने, फिर मैं के करूं, मेरे बस की बात कोनी, तेरे ऊपर जो झाड़ ल्यूं मैं। अर जब तेरी माँ ने किमे कहूंगा ना, तो तन्ने बेरा है, उस बहू के ऊपर ब्लेम लागेंगे, बेरा नी के के कहेंगी। अरे तू के सोचा है, अगर उस बहू के तन्ने मार दिया, वो चुप बैठेंगी? ना, ना। कर लेंगे बाबू, के केस करेंगे। केस कोनी हो, उस बिराणी जाई ने दुख होगा, उसने छो में आऊंगी, तेरे ऊपर तो पार बसाई कोनी। उस पै आऊंगी छो, सब उसने भी देखो। बेटा, हाथ जोड़ूं तेरे आगे, घर में कलेश ना करिए बस। बाबू, के करण लाग रहे हो तुम? तो मैं के करूं? क्यों शर्मिंदा करो मन्ने या बात कह कह के? शर्मिंदा कोनी बेटा, न्यू कहा करे, अपने घर में लुक्खा सुक्खा खा के ना, और सुथरी डकार ले, लोगां ने कोनी बेरा लागे, अक यो के खा के आया है। कहने का मतलब, मैं तेरे आगे हाथ जोड़ लूंगा, तू मेरा बेटा है, मेरा जाम्योड़ा है, कोई बात कोनी, तेरे तै हार मान लूंगा मैं। और स्याणे माणसां ने कह राखी है, अक झोटे तै अर बेटे तै बाप हारया करे। तेरे आगे मैं हार जाऊंगा ना तो कोई दिक्कत कोनी मन्ने। बाबू। मगर मैं इस समाज तै नहीं हारना चाहता। लोगां ने कहण का मौका ना दिए बेटा, नहीं तेरा बाप जिंदा जी मर जाएगा। बाबू, हम कोनी मर जावांगे। तम इसी इसी बात मानण लाग रहे, इसी इसी बात कहण लाग रहे। उस औलाद का के फायदा है जिसके जिंदे जी बाबू की आंखां में आंसू आ जा, जिसके खड़े खड़े उसका बाप रोण लाग रहा है, नू कह मैं तेरे तै हार जाऊंगा, म्हारे तै तम हार गए तो फिर म्हारी के जिंदगी है? ठीक है बेटा, फिर के करूं? उस निरभाग ने या बात समझी तो कोनी। वो तो मार गया ना मन्ने जिंदे जी। बाबू, चुप हो जाओ तुम, रो ना। बहुत होली बस, इब ना रुकूं मैं इस घर में। ए, तू कित जा सै? कित जाऊं थी, अपने घर ने जाऊं माँ मैं। बावली हो रही सै, के करेगी अपने घरां जाके? बैठ मेरे धोरै। माँ, मेरे आगे घणा साफ होने की कोशिश मत करे, ठीक? उस टाइम तो तन्ने भी ना छुटवाई मैं, जब उसने मेरे इतने मारे। तू मेरे धोरै बैठ। बस माँ, मेरा हाथ छोड़ दे, मैं अपने घर ने जाऊंगी और वा इस घर का नाश करवावेगी। मन्ने बेरा लाग ली, वा है तेरी, मैं कोनी तेरी कुछ भी। जै मैं जब बोलती ना, तो उतरा और बत्ती मारता। कितने ना मारे, जब तो छोड़ दे, पर माँ ना, तू भी देख के राजी है कि मैं रोज पिटूं याड़े। हाँ, तू भी छोड़ के चली जा मन्ने एकली ने। तेरे सिवाय सै कुण मेरा? सारे हैं माँ तेरे, तेरी बड्डी बहू रही, तेरा बेटा रहा, करवा दिए उनका दोनों का ब्याह, राजी भी नहीं हुए वा तो, इनका ढूंढ टूट जा क्यूकरे ना क्यूकरे। आए, तू भी या बात कहवै सै। के करूं अगर इस घर तै कोई जावेगा ना, तो वा जाएगी, और अपने आप अपना झोला ठा के जाएगी। इब तो ही तो गई ना वा, आगे के जावेगी? मन्ने तो लाग ले ना माँ। तू मेरे धोरै बैठे। हाँ, तू और आजा, देख ले म्हारे तमाशा। होगी, होगी राजी, उसने मेरे मारे। के बात होगी नैना, बैग कड़े ठा रही यार, नू? के नू? सिखा के बाहर भेज दे इसने, या भरा उसने, जब म्हारी लड़ाई होवे, हाँ तो आज तो ही ना हुई। मन्ने के कही है, मेरे ऊपर क्यों ब्लेम गेम? और किसने कह दी? माँ, मैं तो याड़े थी भी कोनी, घेर का काम निमटा के आई हूँ। इब मन्ने के बेरा थारी किस बात पे के बात होई है? अच्छा, इतनी सूधी बणे सै, इतनी सूधी सै थोड़ी ना। विक्की ताई की ना बताई? या ही बतावे, या ही बताई। उसके आगे आंसू टटकावे। कौन सिखावे विक्की ने? माँ। कौन सिखावे है? हैं? कौन सिखावे है? हैं? माँ, मैंने किसी से कुछ ना कही। अच्छा, बोलेगी? तन्ने तो कुछ कही ए कोन्या। इब तेरा मारे कोन्या, तेरा दर्द देंगे। और वो जो तन्ने बेरा पाटा और किसी ने नहीं। ठीक सै। इब या चाहे मरो चाहे जियो, मन्ने तो मतलब ना, मैं तो अपने घर ने जाऊंगी। मेरे पे मारना सही जावे, इसकी बकाई में चल ले वो तो, या तो सिखा देवे है। मैंने किसी से कुछ ना कही। माँ, मेरी बात का यकीन कर, मैं तो विक्की तै मिली भी कोनी हूँ। इस घर में रहना सै ना, और तो चुपचाप काम करे जा और टूक खाए जा। इब तो इब भी चुपे थी माँ, पर बोले तो इसके आंसू हैं, दिखा उसने इसके आंसू हैं, ना कि म्हारा दर्द। और माँ, तेरी या चरित्र खंडावे है, और तन्ने नू तो बेरा होगा, तेरी या चरित्र होवे के है, पत्थर में भी छेद कर देवे। माँ, मैंने कुछ भी ना करा, मेरी कोई गलती कोनी। अरे वो भी तम जुकर मन्ने राखण लाग रही हो, मैं रहण तो लाग रही हूँ ना। और जब फिर भी कुछ गलती हो रही तो मैं हाथ जोड़ के गलती मांगू। देख माँ, कितनी तो गुट्ठी पहरी, नेल पेंट ला रही, शर्म कर ले। ए, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, क्या हो तो पैर पकड़ लेंगे दोनों जने हम तो, पर तू ढंग से रह ले, ना करे हमारी बदनामी। ठीक सै बेबे, अगर तमने मेरे ते दिक्कत है ना, मैं काम करके न थारे आगे कोनी आऊँ, फिर तो राजी है ना? जुकर कहोगे मैं नू कर लूंगी। चली जा आड़े तै, जा, फालतू सफाई ना चाहती हमने तेरी। म्हारा तो घर बस लेण दे कम से कम, तेरा तो ना बस्या, तू तो अपने ना खागी। बैठ जा। माँ बस, मैं तो अपने घर ने जाऊंगी, मेरे बस की बात कोनी रह रही। आड़े तै जाए पाछे पीहर में भार्या हो जाएगी और उल्टी आण की नहीं रहेगी। रोला करके कदे भी लुगाई ने अपने घरां नहीं जाना चाहिए। आड़े रहना सै और राणी बन के रहना है। या रही ना माँ इतने इस घर में, इतना तो मैं बन ली राणी। खसम उसका मरया सै, तेरा ना मरया। और मैं बैठी हूँ ना। जिसका खसम खुस जावे ना, तो मरे तो ही भुंडा हो जा उसका हाल तो। तो 10 दिन का टाइम दे, 10 दिन में इसा काम कर देंगे अक या तो सारी ढाल की बदनामी बंद कर अपने आप अपना झोला ठा के जाएगी और कोई ना रोकणिया नहीं होगा। ठीक है माँ, जब तू इतनी कहवे, पर 10 से दिन, 11वां दिन होया ना, मैं ना रुकूं। ठीक सै, शांति कर, जा। सीळा पाणी पी ले जाके नै, इतना छो अच्छा ना होता। अर दूध म हळदी गेर लिए, भतेरी मार राखी सै कसाई नै आज। हाय, तू के करण लाग री सै नैना? के बेरा, देखूं उसे टेम तू ए काम करदी पावै सै। दादी, काम तो वा भी कर लेवै, पर उनमें तो खोट ए दूसरा है, जब आच्छी ना लागती हमने वा। काम के घर क्यां के गुदड़े कर ले सै, घेर में जावै तो बिटोड़ा के सहारे बैठी रह सै, कै दिन थारे गोबर कट्ठा होके नै वा मांद पड़ी रह सै। फोन गोबर गेरण जा तो भी गेली राखै सै, आड़ै घर नै काम करदी हो तो भी फोन गेली राखै सै। एक बात तो कहणी पड़ेगी बेबे, तेरी सासू नै भी कसूती आड़ै बैठा राखी सै। के करूं काकी, मेरे तो बस ए ना चालता, ना सांझ तै पहले धक्के मार के काढ दूं, ज्यूकर वा कर रही है। तेरी सासू सै ना दोगली सै, दोनों हाथां में लाड्डू राखै सै। न्यू सोचै सै अक इसनै भी दाब के राखूं अर इसनै बढो के राखूं। उसका मतलब यो ही सै। एक बात का तन्नै और ना बेरा। के? इनकी सासू बहुआं की के चाल सै। थोड़ा बहुत किमे पड़्या सै दो चार किल्टे, तो प्लाट प्लूट है, हैं? अरे ढूंढ ढांड, इनमें इसके बराबर हिस्से करण का चक्कर में ना बाळक ना चीळक नै डांडे मार घर तै बाहर कर दे। सही कहा है दादी, मैं तो या बात भूल ए गई थी कि इस चक्कर में पड़ी है याड़ै। ना तो के है इसका याड़ै, बाळक होंदे चल न्यू ए सोचते, बाळकां काण पड़ी है, पर ना बाळक ना खसम, तो इब क्यों है याड़ै? सारी सब दिन बड़ी जी देख ले, वो छोरा खा दिया, हैं? वो दिन का ए घर में टोटा चाल रह्या, के पूछोगे तुम? टोटा अर सुख शांति सै थारै? मैं तो लहू बळी जा सै तन्नै देख देख, न्यू जाणू दे बेचारी छोटी सी नूंह सै अर कितना धंधा पिट्टै सै अर कितनी सोहण लाग रही सै अर तेरे गेली धोखा होण लाग रह्या फिर भी। धोखा? सांझ सवेरे मार खाऊं मेरे खसम की, सिखा देवै रोज की रोज। के करूं, मेरी तो चालदी ए ना इस घर में। हाँ, मारै भी सै तेरै? मारै तो पूछे ना दादी, इसे मारै है। कदे उसके भी ना मारे होंगे उसके खसम नै। बस तो उसे का चक्कर में मारदा पावैगा, घाटणा सै यो विक्की, कदे न्यू सोचदी हो। ये तो तन्नै बेरा ए सै, दोनों के दोनों सै ना, कदे ऊपर छात पे बैठ के बतलाई जांगे, कदे न्यू नै बतलाई जांगे, फोनां पे बात या विक्की तै करदी होगी। हैं दादी, सच में? और के, आड़ै घर नै ना मिलण पावै तो प्लाट में चली जा सै। अर देखिए, या तेरी छुट्टी करवा देगी। दादी, जब ए तो मैं सोचूं, ये इतनी वारी वारी क्यूकर आवैं, सारा दिन बाहर क्यूकर रहवैं, मेरे तो इब समझ में आई, असली लफड़ा तो यो था। ए बेटी, जिब्बे तो तन्नै समझाण आई सूं, तू घणी भोली सै, अर तेरी खातर सै ना मेरी आत्मा बळी जा सै। अक बेचारी भोली बावली सै, सब किमे लूट खसूट के आखिरी में भाज जाएगी वा। अर जै तन्नै कोई स्टेप नहीं ठाया ना उसका प्रति, तो देख लिए, घर तै बाहर तू जांदी दिखेगी आड़ै तै। ना दादी, इब तो मन्नै किमे ना किमे सोचणा ए पड़ेगा। मैं तो ना देख सकती न्यू। सोचणा के पड़ेगा, लठ ठा अर मार गोड्यां पै समा की, बोलै जिब्बे दाब के राख। के करूं दादी, बड्डी है, हाथ भी ना उठता, कह तो देऊं हूं मुंह तै। ठीक सै बेबे, ना हाथ उठै तो कह ना, उस तरह करी जा। ना ए दादी, ज्यूकर इब तू कहवै ना, न्यूए करूंगी। दूसरी की मुट्ठी में तो मैं भी ना जाण दूं। तेरी खातर मेरा लहू बळै सै, अर तू मेरी अपणी सै ना, ज्यां तै बताण आई सूं ना, मेरी ओड़ तै तो गाम में कुआं में पड़ो, कोई झेरे में लिकड़ो। सही है दादी, एक तू ए तो है जो मेरे बारे में सोचै ना। मेरी तो मेरी सासू भी ना लेती मेरी, मन्नै तो घणी बार देख राखी है। वो तो के होया, मैं थोड़ी पी जाऊं घूंट के ना बातां नै। वा न्यू सोचै सै ना, अक वा तो आड़ै काम करण रही जागी, हैं, उसनै तेरै आगै तो वा धमका दे सै, अर पाछै तो उसनै भतेरे लाड करै सै वा। मन्नै भी न्यूए लागै है। तू न्यू काम कर, देख, आ जा ना कदे वा कंखाली तेरी सासू रांड, मैं तो जा सूं, इसी खप्पर भरणी लोब्बां सै थोबड़े की, मेरे गेली और लड़ पड़ेगी, ठीक सै? अर संभल के रहिए, चेत में रहिए। ठीक है दादी। इन पर भरोसा ना करिए। जम्मा भी ना करूं, इब तन्नै मेरे तो रास्ता जो दिखा दिया, इन पर भरोसा तो कती भी ना करूं। हमें तो यार सही है, मन्नै भी किमे गड़बड़ तो लागे है ना, उसकी मेर क्यों ले जावै 24 घंटे? किमे ना किमे तो दाल में काला पावेगा, जब तो मेर लेवै है। सुणै है के? हाँ, सुणा दे। तू ए विक्की नै समझा दे नै, यो सारी हाण बहू पे हाथ ठा दे, इतना छो माँ कने। अच्छा। या माड़ी ही तो एक मुट्ठी की बहू सै, ठीक है, किते लागी चोट, सारी उम्र कुण भुगतेगा? तन्नै विक्की आली दिखगी, हैं? तन्नै न्यू कोनी दिखती, तू के करण ला रही है? मैं बताऊं, जवान बेटा मर रहा है, मुँह कोनी पाटदा, अर तू चपर चपर जबान लड़ावै है। कदे इस बहू नै ऊपर पकड़ै है अर फोन में बात करै है, कदे नीचे। क्यों गैल पड़ रही इसके? तेरा के ले है या? जिम्मेवारी सारी सासू की आ जा है। बेटा तेरा एकले का ना मर रहा, बेटा मेरा भी मर रहा है। जब जिम्मेवारी समझे है मैं। कल नै कोई बात हो जाएगी ना, तू ए न्यू कह देगा, तू के करा रांड, के करे थी, तेरे तै या बहू भी ना संभाली गई। अच्छा, तन्नै इतना लखण सै, इतनी सोधी है। एक बात बता, वो छोरे नै बहू पै हाथ ठाया, क्यों ठाया? खुश था वो? दुखी कर राख्या है। मैं न्यू कहूँ, एक बेटा खो दिया है, दूसरे बेटे नै दुखी ना करो। जै यो किमे सोच गया ना, तो दोनों किते जोगे को रवांगे। आज दो बेटा हैं बेटे तै। अरे या छोटी बहू, जै घर छोड़ के चली गई, फिर घर बस्या का बस्या रह जाएगा। घर छोड़ के क्यों जागी? अपने संभाल के राख, समझा के राख, दोनों नै छाती के ला के राख तू। हाँ, कुण देही तुड़वावैगा रोज की रोज? मैं छुटवाऊं थी, मेरे भी धक्के मारे उन्नै। मन्नै सारा बेरा है, मैं चुप रहूं हूं ना, तो इसका मतलब न्यू समझे कि यो पागल है। मन्नै दुख है, जब चुप रहना सीख राख्या है। हाँ, दूसरी बात। मैं न्यू कहूँ सूं, जवान बेटी अर विधवा बहू क्यूकर घर में राखी जा सै, एक लुगाई ए समझ सके है, मर्द माणसां का के है। बात के मैं कह दे हैं। बात तो तन्नै लाख रुपये की कही है। जवान बेटी अर विधवा बहू क्यूकर राखी जा, कोई तेरे तै सीखे। अरे न्यू उसके चोले मारा पकड़ पकड़ हाथों नै घुमावै सै, न्यू राखी जाया करे, छाती के लाके राख, ताकि बालक को वो दिन याद ना आवे। जब मेरा विक्की ना ब्याह रखा होता ना, अर तो मैं विक्की का पल्ला लगा देती, पर इब न्यू बता दे, इस बहू का भी क्यूकर जीना हराम कर दूं? अर इतनी लागे है ना, इन्हें इनके घर नै खंदा दे। मैं के जबरदस्ती कर रही सूं? घर नै खूब खंदा दूं, या मानदी तो कोनी, नाटै है। न्यू कहे बाबू, इस घर में मेरी डोली आई थी, अर्थी जाओगे उरै तै। अपने बाप की तो इज्जत इन्हें प्यारी लागे सै। अक उड़े तो डोली आई थी, अर उड़े ना जावे या बावड़े कने। अर म्हारी जै कल नै कोई बात होगी तै, ये इज्जत इनके बाप की ना उछले, म्हारी उछलेगी। न्यू कहेगी फलाने की बहू थी। इज्जत उछालेगी ना, तो तू ए उछालेगी। अरे लोगां नै कहने का मौका तू दे है, लुगाई तेरे धोरै बैठा है कि उनकी बातां में आके नै, अर तू अपने घर का नाश करण लाग रही। सैनी, लुगाई इब भी लुगाई बैठा है करें। इब भी किमे कोनी बिगड़या। लुगाई तो लुगाई बैठा रे, मन्नै अड़दा कोनी। बैठो, उठो, आपस में बोलो, बतलाओ, फिर अपना घर का भेद देना अच्छी बात कोनी होंदी। ठीक है, वो नहीं दिया करते। दूसरी धोरै बैठ के न्यू कहेगी कि म्हारा बहू फोन पे बात करे है, वा सुन के नै तेरे धोरै आड़ै दो आंसू टपका के नै तेरे दुख में शरीक होके और बाहर जाके तेरी हंस के उड़ाओगी। आंधी कोन्या दुनिया, सबने दिखे सै। दुनिया का तो बेरा कोनी, फिर तेरी आंख्यां पट्टी पड़ रही है। इन्हें फोन पे बात करनी, अपने भीतर घर में बड़ के ना, कमरे में बड़ के भी कर सके है। जरूरी कोनी है कि घेर में जाके ना बात करे, छत पे टिंगर के ना बात करे। पर किन्ने समझाऊं, तेरे ते कहना भी भीत में टक्कर मारने वाली बात है। सैनी, मैं तो एक बात जानू हूँ, अक बालक के घणा गैल ना पड़ो, किसी में दुख पड़ जाए ना, तो उसका दुख बांट लो। इसमें दुख पड़ रहा है, म्हारे में के दुख पड़ा है? या तो इब आई थी, 4 साल होए सै, हमने तो पाल पोस के जन्म दे के नै और जोड़ करके नै खोया सै। म्हारा दुख है कोन्या? दुख सै तो फिर अपना दुख नै है ना भीतर में राख, ठीक है? लोगां के ना बताओ, ठीक है? और छोरे नै मैं समझा लूंगा, तू समझ के रह लिए। ठीक सै। आए, तन्नै शर्म ना आती? ना तू के चाहवै है? मन्नै इस बात का जवाब दे दे। के बात होगी इब? किमे चाहवै ना तो हमने नुए बता दिए। तो होया के है? कम तै कम नू तो बता दे, किस बात के ऊपर चढ़ रही है सिर पे? तू तो बड़ी नू कहा करती, मेरा देवर तो मेरा बालक का जू है जमा। अर इब उससे भी डोरे डालै ए। कम तै कम बोलण तै पहला सोच लेना ना के बोलै है। सही सोचूं मैं। हाँ, तो वो आज भी मेरे खातर बालकां ही बरोबर है। किते ना बालकां बरोबर, तू तो नू सोचै है, इन्हें तो घर तै काढ दूं अर मैं वो गैल ढूंढ बसा लूं अपना। जो मुंह में आण लाग रही है, वो ही भोंकण लाग रही है। कम तै कम सोच तो ले, तेरी जिठानी हूँ मैं। है तो जेठानी, पर तू मेरी सौक बनना चाहवै है। मन्ने सारी बेरा है कि तू चाल रही है, कि तू वो चाल रहा है। जै इतना ही शक लागे है ना, तो उसने मेरे धोरे बैठने मत ना दिया कर। मेरे खातर वो कल भी बालक और आज भी बालक ही है। मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना है, समझ गई? और या ही बात सुनना चाहूँ थी मैं, खोट तो तेरे में है, ना कि उसमें। फंसा तो तू रही है उसने। बेबे, मैं तन्ने फेर हाथ जोड़ के कहूँ हूँ, इसी कोई बात कोनी जिसा थम सोच रहे हो। थम जी क्यों ना लेण देते, मैं थमने के सिर धरण लाग रही हूँ? तू मर क्यों ना जाती? तन्ने जिंदगी खराब कर दी, तन्ने मेरा खसम खोस लिया, और के लेवेगी? सही कहवे है। अरे इब नू सोच लियो, सारा घर बार, जमीन जायदाद सब किमे तेरी हो जा, मैं कड़े चली जाऊं, मोड्या के चली जाऊं के? मन्ने किम्मे कोनी चाहिए इस घर में तै बेबे, सब कुछ तेरा है। मैं बस आड़े इस घर में नू चाहूं कि माँ बाबू की सेवा कर लूं, उसकी जो याद बस रही है इस घर में, उनके साथ अपनी जिंदगी काटन लाग रही हूँ। पर तम, थारे तो जो मुंह में आण लाग रहे, जो दिमाग में शक बैठन लाग रहा, वो ही बोलण लाग रहे हो। एक बार भी नू ना सोचते कि इसके दिल पे के बीतती होगी। तू तो मर जावे ना तो हमने शांति आ जावे। और तू कितने ना करती माँ बाबू की सेवा। तू याड़े नू पड़ी है, यो सब किमे मेरा हो जाए और इसके धक्के मार दूं। बेबे, नुए बता दे तू मने, मैं तो मेरे खसम ने बालक ने लेकर लिकड़ जाऊंगी याड़े तै। तने कित्ते जाण की जरूरत कोनी। मैं कितनी बार कहूं थारे ते, मने कुछ ना चाहिए इस घर में ते। मैं बस नू चाहूं कि मैं शांति ते माँ बाबू की सेवा कर लूं, हाथ जोड़ूं। ये गलत इल्जाम मत ना लगाओ मेरे पे। गलत इल्जाम ना लगाती, तेरी हकीकत बताऊं मैं तने कि तू कितनी घटिया है, नीच। बस कर, बस कर नैना, मैं ये और शब्द ना सुन सकती। ना सुन सकती? रुक जा, माँ ने बुलाऊंगी, सारे फैसले माँ के होंगे। माँ! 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 नैना, माँ ने क्यों बुलावे है? क्यों? जब मैं कहण लाग रही मेरी कोई गलती कोनी। क्यों कोनी तेरी गलती? हे, कल से ही तो लोग दुनिया तन्ने गलत बताया करती, पर आज नू कहण लागे कि तू अपने बटेऊ ने भी नहीं रोक सकती। वा बड्डे आली डोरे डालण लागी। माँ, तू मन्ने बता दे, मैं लिकड़ जाऊंगी इस घर तै, अपने घरां चली जाऊंगी। इसने बना लिए फिर इस घर की छोटी बहू। क्यों, इससे में राजी है ना तू? माँ, माँ, देख ने या के कहण लाग रही है? या बोलण तै पहला सोचती है कोनी, उल्टी सीधी बोलण लाग रही है मेरे और विक्की के बारे में। माँ, तमने तो बेरा है ना, मैं उसने अपने बालक की ढाला राखूं, वो छोटा बेटा है मेरा। अरे या तू नागिन है, ठीक है? नागिन सिर्फ डस सके है, समझ गई? वफादार ना होती। तो फिर तू दूर क्यों ना रहती विक्की तै? क्यों के आगे पाछे के घूमे जाया करे? जित विक्की होगा उड़े उसकी गैल गैल रहेगी, वो रोटी देने में उस्ताद रहेगी। इसका आदमी से, अपने काम इसने करण दिया करे। जबे तो माँ, मेरे हाथ तो पानी का गिलास भी ना लेता। अरे या चाहे दूध का गिलास दे दो तो भी घुट जाओगा, बोले भी कोन्या कि मैंने ना मांग्या। अपने काम तै काम रखा कर, अपनी हद में रहा करे, ठीक से? ठीक है माँ। जा, कर ले काम तेरा। के कर ले माँ काम? इन्हें क्यों ना काढ देती? इसा कौन सा लाभ है तने इससे? के देगी साया? आ, तड़ा उतर। माँ, मेरी बात तो सुन। क्या सुनूं तेरी बात, हैं? ऊपर जाके ना क्या बतलावे से तू? क्या बात सुनूं तेरी? तो तम जिसा सोचण लाग रही हो, इसा कुछ भी कोन्या, कम तै कम बात तो सुन लिया करो। आए, तेरे तक हमने एक महीना हो गया तोते की तरह समझाते ने, पर तू ना समझती, के करके मानेगी इब? सही है कही है, अक लुगाई कोई किसे की ना होती, खसम मरते खसम चाहिए उसने ना, और कुछ नहीं, किसे की इज्जत नहीं, ना पछले की ना अगले की। जे घर के ते बात करनी है तो नीचे कर लिया कर, ऊपर जी के जरूरत है अटारी में चढ़न की? तम के बोलण लाग रहे हो? कम तै कम नू देख लो, थारे बेटे की बहू हूँ मैं। म्हारे बेटे की बहू से। दोनों घर बखत मिलण लाग रहे से। कुण मर गया थारे? क्यां तै रोण लाग रही से? ए दादी। तो किसे टाइम देख लिया, पर कर दिए पाव से। के इतना तेरा नार खुद रही से के नाक तले? दुनिया पानी आई जा से। दुनिया ते त्योहार मनाई बैठी है, अर या रोना पूरा कोनी होता सारी हाण। जोड़ पे देखा जोड़ पे, जोड़ पे देखा जोड़ पे। ए बेबे, क्यां खातर गाड़ रख्या यो खसमाना, हैं? दे की झोला और मार बगा की बाहर। ए दादी, हम तो नू सोचे, फिर थारे बरगे नू कह देंगे, काढ दी घर तै बहू। ए, या तो थारा से, जाओ या म्हारे घर में, तो इसकी पिंडी इसी बना दी और बब्या बरगी, या भीतर तै ना लिकड़े रे। दादी। कदे छात पे, कदे गितवाड़ा में, कदे एक काकी डट दूसरा जा। प्लाट में। हाथ जुड़वा ले। किसी बात करे से? बतेरा कलेश हो रहा है और मत बोल ले, मत ना घी गेर आग में। टिक क्यों ना जांदी? तो मन्ने के कर राख्या है? मन्ने तो शर्म आण लागी। तो क्यों कर बोले सारे? देख ले, बड्डी छोटी नाती तू मेरे स्यामी ना बोली। तो मत, तम बोलो। ना बोलेगी? कती ना बोलेगी? तो तम बोलो 100 बार, सारी सुन लूंगी, पर पड़ोसी आगे कह के जाओ ना। हाथ क्यों ठा रही है? मारे दे। सही तो करे है तू, गलत के करण लाग रही है? गलती या ए सै। बता। भाई, तू ठीक टाइम पे आ गया। घूस तेरी बाहण ने। की गेल्या बतलावै सै छात्यां पे चढ़ चढ़ कनै? अच्छा। कौन सा यार हो गया इतना जो 24 घंटे खाली रहवै? कदे थारा भी ना कटवावै अर म्हारा भी कटवावै। ए बेबे, तेरा मेहमान आ रह्या सै, बतला लियो अपने आराम तै। ना, ना, मौसी लागै है। रुको। मौसी कह ले। हाँ। अरे भाई, रुको। के करूं, रोज की रामायण सै इस घर में। नू कह्या करै हैं। समझा के छक ली। मौसी, नू कह्या करै हैं, घर तै फालतू पड़ोसी जाण्या करै आदमी नै। तो हमें पड़ोसी हो गए। जिब्बे तो इतनी समझाऊं सूं, मन्नै तो आणा पड़ै सै हर के नहीं इनका घर आना, मैं तो आके राजी कोनी। एक बात बता बेबे, देख मौसी भी कहण लाग रही है, तू गैरां गेल्या बात करै है, ये अच्छी बात थोड़ी है। क्यों बेबे? करे तो है, इन तो नाम बदनाम कर दिया अपने खसम का भी। नू भी ना देखी, बेचारे उसकी तो इज्जत राख लेती कम से कम। अच्छा, ये बात। मौसा जी, राम राम। राम राम बेटा, राम। बहुत बढ़िया परिवार है अपना, बहुत अच्छे संस्कार हैं सबके, है ना? हाँ। के बोलण लाग रहे हो? और के, मन्नै जो देख्या वो बोलण लग रहा हूँ। मेरी भाण सै या गलत कर रही है या फोन में बात करे किसे गेल्या, तो मौसी भी इसका मारण लाग रही है, नहीं तो या मौसी आ रही है और भाण भी सेती लाग रही है, मारै है, अच्छी बात सै। क्यों जी? सही बात है बिल्कुल आप। हाँ। आप गलत बात कर ही नहीं सकते। बिल्कुल। इन मारेंगे जद तो घर बसावैगी या। इब ये नू चाहवै है, या उरै सारा दिन काम करे, ठीक है, या ये लागी रहे, या किमे नहीं करे ना, तो भी या ए करे। तो भाई उसके खातर पीटना तो पड़ेगा, कोनी बाबू? बस। और एक बात और मौसा, देख, मैं इसके गेल्या डेली बात कर ल्यूँ हूँ, मखा मेरी भाण का कोई दुख नहीं होना चाहिए, लेकिन या भाण, किसी भाण है या, हर टाइम मेरे ती या बात बताया करती ना, मेरी सासू तो मेरे ती बहुत बढ़िया तरीका तै राखै है। गलत बात सै मौसी या तो इसकी, नू कह्या करती, बोल्या मेरी बेबे, मेरी छोटी बेबे तो जम्मा इतनी अच्छी है, कोई काम कहूँ ना उस तै पहला करके दे दे है। या बात कह्या करती। अरे फिर बाबू एक चीज और भी है ना भाई, ये तो इसकी सेवा कर रहे हैं। हाँ। फिर ये देख, मतलब ताई भी तो आ रही है पड़ोस में के, या भी तो पूरी सेवा करे है। हाँ, हाँ। इसकी बहू ने देख ले, वा बेचारी कद तक, कितने साल हो गए उसने बेरा घर ना गए सोमबीर जी। हाँ जी। उन्हें घर ना गए 5 साल हो गए, इतनी सेवा करे हैं, उसकी ना जरूरत ए कोनी पड़ती उसकी बुलाने की। हाँ। और वो आप बताने लग रहे थे ना, केस भी लगा रखा है, तो ये क्यों ना चाहवै कि थारे भी केस लग गए? वो केस तो इस मारी लगवा रखा ना, इन्हें मजा आवे है, इब नू है बहू तै कदे कदे मिले है ना, तो इनका जी लाग गया रहे। कहने का मतलब ये हो, दूसरे घर में सुख शांति अच्छी कोन लागे। हाँ। यही बात सै ना। इसी कोई बात कोनी। ना, यही बात सै। समझाण खातर। आग में घी गेरण लाग रही हूँ, राय के नु के बोले मैं समझाऊँ हूँ, और तो और बड़ी इसकी बातां मारण लाग रही है। इस बहू ने बासे पाणी प्याओ, के बात है? ना, ना, मौसा। इस बहू का जी कोनी। मौसा सरी, आप है ना गुस्सा ना हो, प्यार तै समझावां, यहाँ पे समझ जाएंगे। नू है, मौसी भी बड़ी है, समझदार लुगाई है। और देख मौसी, मान के चाल, आज तो विक्की जी हैं, आपके एक छोरी होंदी, जब उसके गेल यो सब होंदा, तो आपके दिल पर के बीतती? बस इतनी के मेरी छोरी है, पीटा है तो पीटण दे, हाँ, के भड़कती? किम्मे कोनी होता। हाँ। घर ने ले आंदी, ले के उरे बिठा लेती और केस कर देती और फिर पुलिस थाने हो जाते, बस ये कर सके और क्या होता। हाँ। फिर इन्हें मजा आता घूमण फिरण में, रोज भाई गाड़ियां में तेल फूक दे, कोर्ट में जांदे आंदे, कोनी बाबू, सही कहता हूँ। हाँ बेटा। चुप हो जाओ ना। रुक जा बेबे, रुक जा, एक बार बात करण लागे। हाँ, देख बेटा। कितने दिन में आया सूं मैं। तेरा भाई यार है, ना बोल लेण दे। अपनी भड़ास काढ रही है, इसका दुख सै कि इसकी भाण पे आफत पड़ रही है। एक बात बताऊं। ठीक है बेटा। आज तई मेरी भाण ने कदे भी कोई गलती करी है? कदे तेरे सामी बोली हो, कदे किसे काम तै नाटी हो, और कदे भी कोई भी और काम करया हो, या घर तै बाहर गेर के आई हो, या किसे गैर गेल बतलाई हो, या कुछ भी करया हो, करया कदी इसा काम? बेटा, और तो कोई कमी कोन्या, पर या फोन पे बतलावै सै और न्यू नहीं बतामती है की तै बात करे सै। माँ, झूठ भी क्यां ती बोलण लाग रही है? तने मेरे ते जब भी पूछी, आज तू किस तै बात करे, जब मैंने तेरे ते सच्ची बात बताई कि मैं अपने घर क्यां तै बात करूं, पर तमने कदी यकीन तो ना करया। और मैं आज भी नू कहूं कि मैं किते गलत ना चाल रही, मैं सिर्फ अपने घर क्यां तै बतलाया करती 10 मिनट काढ के न, कि मेरे मन में थोड़ी सी शांति पड़ जा। क्यों? थारे तै तो मैं कुछ कह कोनी सकती, तम सुणन नै तैयार कोनी, तो मैं कहूँ क्यूकर? हाँ मौसी, देख्या के बात बताण लाग रही? या हमेशा कह्या करती मौसी, मैं इस घर तै कदे नहीं जाऊंगी। मैं हर बार कह्या करता, बेबे, पूरी जिंदगी पड़ी है तेरी, तेरा दूसरा ब्याह कर दूंगा, तू आ जा। लेकिन या कह्या करती, मेरी सासू बिना मेरा जी नहीं लागेगा, मैं अपने घर कुकर रह जाऊं। लेकिन तू मौसी, आज मेरा दिल ना इतनी भूंडी, मतलब क्या करा ना, आदमी ने जितना गुस्सा हो ना बेबे, उस तै भी डबल आ रहा था मेरे ती। जब मेरा हाथ में ईंट होंदी तो मैं फोड़ देंदा। भाई। बस शर्म इतनी करया मौसी, तू मेरे तै बड्डी है। बेटा, गलती होगी म्हारे तै, हमने ना बेरा था के तेरे तै बात करे सै। क्यों मौसी, तमने कदे भी प्यार तै पूछी इसतै, बेटी किस चीज की टेंशन है तेरे ती, किस गेल बात करण लाग रही तू? कदे प्यार तै नहीं पूछ्या। क्यों? क्योंकि तमने इस पर शक था, तमने इस तै कदे अपनी बेटी मान्या ही कोनी, हमेशा इस ती बहू मानदे आए हो। तो भाई। अरे एक बात बताऊं, जिस भी बहू ने तम अपनी बेटी मान के चालोगे ना, वा बहू थारी खातर हर काम कर देगी, हर दुख तकलीफ खुद सह लेगी, थारे लग आंच नहीं आण देगी। सोमबीर जी। और वो ही काम करया मेरी भाण ने। और आज कहूँ मौसी मैं, आज भैया दूज है, मैं तो इतने उपहार, इतने सब कुछ लेके आया थारी खातर, लेकिन एक चीज भी नहीं दूंगा। आज लेके जाऊं मेरी भाण ने मैं वापिस, और आज वादा करूं, आज का दिन ही मेरी भाण का दूसरा ब्याह करूंगा और तुम देखते रह जाओगे। ना बेटा, म्हारे घर की बहू सै, किते मत ले जा। ना। भाई। के बोलण लाग रहा तू? ठीक बोला बेटा तेरा भाई, ठीक बोला है। तन्ने नया जीवन चाहिए है, इनके धोरै रह कौन जी सकेगी तू? ये ईब हाँ भरे हैं, तड़के फेर बदल जांगे। और सोमबीर बेटा, यो काम कर दे, मैं तन्ने कहूँ, गऊ गार में धंस रही है, इन्हें काढ दे तू। भाभी, सही कहण लग रहा सोमबीर। भगवान है ना, हर इंसान ने मौका दिया करे, मौका पे चौका मारने की हिम्मत खुद के भीतर होया करे। और इस दरिंदगी ते लिकड़न का है ना, इसते बढ़िया रास्ता कोई नहीं है। आज तेरे धोरै मौका है सोमबीर, ले जा भाई। तमने सारयां ने अपने मन की बात कह दी। बेबे। भाई। आज लग मन्ने तेरी सुनी है। हर बार या सोचा करता मेरी भाण खुश है, लेकिन आज यो सब देख्या पाछे ने, नू बता दे, कोई भाई राजी रह जाएगा? बेटा। उसकी भाण उसे घर में छोड़न खातर। भाई, म्हारे तै गलती हो गई। चुप हो जा। तू एक लुगाई है और एक लुगाई दूसरी लुगाई का दुख समझा करे, लेकिन तू, मैं अपनी भाण मान्या करता तेरे ती। हर बार जद इस घर में आया करता ना, मेरी भाण तै फालतू इज्जत मैं तन्ने दिया करता, लेकिन तन्ने भाण आला कोई काम नहीं करया। सोमबीर बेटा, तू क्यों ना समझाण लाग रहा है? इनका समझ में कोनी आवे। चलो सोमबीर जी, आप ले जा इसने। भाई। मैं छोड़ दूंगा बाबू। ठीक सै, राजी सो ने, या ए चाहो थे। अर तू इस घर में न्यू आया करदी, अक इस घर के पाट तुवाड़े हो ज्या, आज हो गए ने। ओ भाई। बढ़िया करे, बहुत बढ़िया करे। बस मेरे ती किमे कहने की जरूरत कोनी, मैं अच्छा कर लिया। मन्ने कहने की किमे जरूरत कोनी, आगी समझ में। थारे घर के रामायण सै, तम सुलटो। माँ। अच्छी भली काम करने नौकरानी मिल रही थी। माँ, इब भी तन्ने नौकरानी मिल रही है। किसी बात करे, किसा दिल है तेरा? वा बेचारी तो अपने घर क्यां तै बात करा करती, पर तू इब भी उसने गलत समझे है। कम तै कम इब तो सोच ले माँ उसके बारे में।